अरे आऊं, आऊं। अरे यार, फेर आ गयो के? हाँ बोलो। आपणो तो बो ई सवाल रोज आळो ही, नेताजी सीधा है? हाँ तो आपणो ही वो रोज आळो ही जवाब, नेताजी काम गएड़ा है। अरे नेताजी नेताजी है या कोई मजूर है जिको कदी आ जाओ, नेताजी काम गएड़ा है, नेताजी काम गएड़ा है। अरे इसो के काम है बांगे? अरे ओ, इयां कियां बोले? तो और कियां बोलां भाई जी, अब थे खुद देख ल्यो, गुंडागर्दी है चरम पर और गली गली में लड़ाई राजनीति और धर्म पर। जनता की कमर टूटगी और महंगाई सातवें आसमान पर पहुंचगी। गांव, गली, कस्बा, शहर सबकी सड़क टूटेड़ी और आ नेताजी के राज में किसानां की किस्मत फूटेड़ी। वादो कर्यो घर घर दवाई पाणी अनाज पहुंचाण को, लेकिन अमल डोडो चिट्टो नाश कर दियो पूरे राजस्थान को। अब मेरा भाई नेताजी आ कामां में सूं तो किसो भी काम कर नी रिया है, जणे पूछ रियो हूँ कि नेताजी किसे काम जा रिया है और? अरे तू रवाना हो नी यार, जा। ओ पागल आदमी। तू है नी जुबान संभाल के बोली, तने ध्यान कोनी के मैं नेताजी को पीए हूँ। हाँ तो एक ही बात है, थे इंग्लिश में बोल्यो पीए, मैं हिंदी में बोलूँ पागल आदमी, पीए, पागल आदमी। अरे पीए मतलब पर्सनल असिस्टेंट। जा अबे। हाँ ध्यान में, मने नेताजी हूँ मिलणो है। अरे तो के तो दियो, नेताजी काम गएड़ा है कोनी। तो मने बताओ नी यार, टाइम है, चक्कर काट काट थक गयो मैं, मने मिलणो जरूरी है बां स्यूं। काम बोलो के, आ सीजन में के देसूं। काम। अब आएगा मजा। राजस्थानी भाषा री मान्यता कठे है? एक तो एक आ गया। बोलो अबे। ठीक है, ठीक है, आ सीजन में बाने सूचना दे देसूं। अरे आवे जणे सूचना बाने नहीं, सूचना मन्ने दे तू। ओ पकड़ म्हारो कार्ड, फोन कर दी ले। अरे थारी ने, पीए को काम तो 24 घंटा ही नेताजी के सागे रहणो को होवे। अर ओ बैठ्यो है घरे, ईरो मतलब नेताजी घरे ही है। ओ आपां ने बांदरा बणे। अरे पीए, थारी एसी की सर्विस करूं रे। आ गयो, आ गयो। अरे ओ, तने के तो दियो, नेताजी अंदर कमरे में बेड पर कोनी सूता। धन्य हो भाईड़ा थे, आ ढंगा थे नेताजी ने तावळा ही गोडा देवो। बाकी धन्यवाद बतावण वास्ते के नेताजी कमरा में बेड पर सूते है। अरे ओ, रुक। अरे मेरी नौकरी ले जाई तू। नेताजी, थारी छवि धूमिल कर रहे हैं। काई बात होयगी? मैं यहाँ रोज आऊँ, 10 दिन हो गया चक्कर काटूं, कणी का नेताजी अड़े गेड़े, नेताजी बड़े गेड़े, नेताजी तो अठे। मैंने पहले कहा, नेताजी के काम है जिको बारे घूमे, थे तो घरे ही देख लो। काम घणे है, काम कोई कोनी मेरे। वो सही कह रियो जी की। अब मैं घरे हूँ। आजा, के काम, आजा। अब आएगा मजा। अरे बीने बैठ बा, देख बा बेंच लगाईड़ी, बीने बैठ। नेताजी, चुनाव आवे जण तो थे म्हारे घरे थाली में बैठ जीमो म्हारे सागे। बैठ, बैठ। बाहर काढ दे नी पकड़ के। हाँ, बोल के काम है, बोल। बात कर रहे हूँ BIS hallmarking licence धारक ज्वेलरी शोरूम की, वित्त मंत्रालय द्वारा गोल्ड कैटेगरी में सम्मानित ज्वेलरी शोरूम की, यानी कि बात कर रहे हूँ सुजानगढ़ जेडीजे ज्वेलर्स की। देखो, आप सबको साथ है, जणी सरकार को हाथ है। हर नागरिक की पहली पसंद सुजानगढ़ जेडीजे ज्वेलर्स। हाँ, बोल के काम है, बोल। नेताजी, मैं कित्ता दिनां से तो चक्कर काट रियो हूँ और थारो मोटा दांतां आळो कांगसियो के मने कह्यो है, बा सब बातां तो थे गोली मारो, कोई बात नहीं। मने तो मेरी बस ई बात को जवाब दे दो। दो जवाब। अरे रॉकेट सिंह, थारे काई है? क्यों बिना फालतू परेशान करे तू? बिना फालतू परेशान? अरे नेताजी, मैं म्हारो हक मांगण लाग रिया और थे को बिना फालतू परेशान करो। अरे ओ किसो हक है तो? हक कियां कोनी यारो, 22 भाषा ने मान्यता देईड़ी है, तो आपणे राजस्थानी भाषा ने मान्यता को हक क्यों कोनी? अरे यार रॉकेट सिंह। यार प्यार ने छोड़ो नेताजी, हक कियां कोनी बणे? उल्टा को राजस्थान आळां को तो सबसूं ज्यादा और सबसूं पहला हक बणे मान्यता वास्ते। सबसूं ज्यादा मतलब? मतलब नेताजी, 480 साल तक, किता? 480 साल तक एक भी विदेशी आक्रमणकारी ने राजस्थान क्रॉस कोनी करण दियो आपां राजस्थान आळा। 480 साल तक युद्ध लड़ के पूरा भारत की रक्षा करी आपां। अरे तो यार बाकी भी तो लड़े ही हा। कुण है? कठे? बताओ तो सरी। अरे 480 साल तक राजस्थान आळा राजस्थान क्रॉस कोनी करण दियो। और जी राजस्थान 480 साल बाद में एक युद्ध हार्यो, अगले 100 साल में विदेशी आक्रमणकारी पूरो भारत फतेह कर गया। तो कठे हा लड़ण आळा? भारत देश की सुरक्षा खातर राजस्थान की भूमि रक्त रंजित होयड़ी है साहब। के बात करो यारो। और जे थाने विश्वास नी है तो थे म्हारे कहणे सूं राजस्थान ने 10 एक सेकंड खातर भारत के नक्शे सूं हटा के देखो, तो म्हारी गारंटी है भारत कने युद्ध को इसो कोई इतिहास ही कोनी जिसूं वो आपके मुंशा पर ताव दे सके। इतो इतो योगदान है राजस्थान को। और थे को यारो के दूसरे सूं ज्यादा हक कियां बणे, बणे कोनी के? आ तो सुरगां ने। अरे तो रॉकेट सिंह, हिंदी भी तो आपणी है। हाँ है, बिल्कुल है, पर माँ और ताई में फर्क होया करे नेताजी। और हिंदी आपणी है, आ बात खाली थे राजस्थान आळा पर कियां थोपो हो, दूसरा पर थोपता जोर आवे के थाने? दूसरा पर थोपता जोर आवे? मतलब? वो ही मन्ने बताणो पड़सी के नेताजी, 1952 में नेहरू जी कह्यो कि आपां हिंदी ने राष्ट्रभाषा बणास्यां, तो पूरो साउथ इंडिया, तमिलनाडु है, जितना भी है नी, सारा विद्रोह कर दियो कि हिंदी ने अगर राष्ट्रभाषा बणासो नी, तो म्हे म्हारो अलग देश बणास्यां। जण नेहरू जी लारे खिसक्या, कहे हैं, इयां ना करो, आपणे आपां अंग्रेजी ने लागू राखस्यां। हाँ, इयां। और बीरे बाद में नेहरू जी थक हार गए, राजस्थान, गुजरात, पंजाब और महाराष्ट्र आळां ने बुलायो कि बेटे का बापो, थे तो मानो, थे तो हिंदी ने बढ़ावो द्यो। बीं में भी अगर कोई हिंदी ने बढ़ावो देण वास्ते राजी होयो नी, वो सिर्फ और सिर्फ आपणो राजस्थान एकलो हो और कोई कोनी हो, सगळा नट गया बाकी। आ तो सुरगां ने। भाई आपणा जयनारायण जी व्यास हा जिका कह्यो कि चलो ठीक है, म्हे म्हारी राजस्थानी भाषा छोड़ के हिंदी ने बढ़ावो देस्यां। अब थे खुद बताओ, आपकी और आपके टाबरां की जीभ काट के हिंदी भाषा ने बढ़ावो कियां दे सके कोई? बींको जीतो जागतो उदाहरण आपां हां राजस्थान आळा, हिंदी ने बचावण आळा आपां हां। तेरी भावना की कदर है भाई रॉकेट सिंह की, कदर है। पर रॉकेट सिंह, बड़ा मुद्दा है। तू आने छोड़ यार, तू पहला मने आ बता कि थे इतना आंदोलन कर रहा हो, इतनी रैलियां निकाल रहा हो, इतनी मान्यता दो, मान्यता दो, जोर लगा रहा हो, तू कदी आ सोची कि जे राजस्थानी भाषा ने मान्यता मिल भी जाएगी तो थाने फायदो के होसी? सोची कदी? बता के फायदो होसी? फायदो? अरे साहब, फायदो ही फायदो है। अगर आपणी राजस्थानी भाषा ने मान्यता मिली नी, तो बच्चो बच्चो जाणसी के राजस्थान के और बींको इतिहास के है। अरे घर घर जाणसी के कान्हड़दे कुण हो। आज महाराष्ट्र आळा ने, पंजाब आळा ने, गुजरात आळा ने, आपके टाबरां ने बताणो पड़े के कोई कार्यक्रम करके के देखो ए थारा बड़का और इत्ता बहादुर हा? कोनी करना पड़े। क्यों? क्योंकि बां किताबां में लिखेड़ो है के ए थारा बड़का और इत्ता बहादुर हा। और आपणे टाबरां ने आ बतावण वास्ते कार्यक्रम करना पड़े के थारा बड़का इत्ता बहादुर हा, आने जाणो, आने पहचाणो। क्यों? क्योंकि किताबां में तो म्हारा बड़का बारे में लिखेड़ो ही कोनी। हाँ, रॉकेट सिंह, ये सफाई ना कर यार, किताबां में तो लिखेड़ो ही है बच्चा। गिण्या चुण्या बड़का बारे में लिखेड़ो है, बे भी चार पांच लाइन छोटी छोटी बस। और इन्हें छोड़ो थे, मैं थाने एक बात बताऊं, थे फायदा की बात करो नी, 20वीं सदी को सबसे महान दार्शनिक जनता किने बणायो, दुनिया किने बणायो? ओशो ने, रजनीश ओशो ने बणायो नी? बणायो। हाँ, तो वो रजनीश ओशो आपणे राजस्थान की महान संत भूरी बाई, दया बाई, सहजो बाई का भाषण पूरी दुनिया ने इंग्लिश में चेप गयो और दुनिया बीने महान बणा दियो। हैं? हैं नहीं, हाँ। और दुनिया बांकी बातां पर तालियां बजावेगा, वाह, क्या बात कही है। अरे, दुनिया ने ओ ध्यान कोनी है, सगळी बातां म्हारे राजस्थान के अंदर, म्हारे राजस्थान की महान संत भूरी बाई, सहजो बाई, दया बाई, कदी कह दी, कदी लिख दी, पर बे मारवाड़ी में ही तो लिखेड़ी कहेड़ी, जण दुनिया आं कने गौर कोनी करे रो। अब बताओ थे फायदो कियां कोनी? आपणो राजस्थान चमक जेसी नी वापस, आपणो राजस्थान वापस सिरमौर बण जेसी नी, आपणो राजस्थान को बच्चो बच्चो आपके इतिहास के बारे में जाण जेसी नी। है भाई रॉकेट सिंह, फायदो तो है। हाँ तो फायदो है नी नेताजी, तो म्हाने जवाब द्यो, मान्यता क्यों नी मिल री है मायड़ भाषा ने? के कारण है, के रोळो हो रियो है? रॉकेट सिंह, के बतावां भाई, आगे जाके जे मुद्दो उठावां नी तो बठे आ सुणण ने मिले कि किसी किसी राजस्थानी भाषा ने मान्यता देवां। बोलो। किसी किसी मतलब है? अरे तो आपां बीकानेर आळा अलग राजस्थानी बोलां, जोधपुर आळा अलग राजस्थानी बोले, चूरू आळा अलग राजस्थानी बोले, चित्तौड़गढ़ आळा अलग राजस्थानी बोले, उदयपुर आळा अलग राजस्थानी बोले। जण बे पूछे कि किसी ने देवां? अच्छा, तो जण थे पहला मने या बताओ नेताजी कि सूरत को आदमी अलग टाइप की गुजराती बोले, अहमदाबाद को आदमी अलग टाइप की गुजराती बोले, बठे का गांव में जाओ बे अलग टाइप की गुजराती बोले, बॉर्डर एरिया में आ जाओ बे अलग टाइप की गुजराती बोले। ओ हाल पंजाब में, प्रॉपर पंजाब में जाओ बे अलग टाइप की पंजाबी बोले, थोड़ा हरियाणा टच में आ जाओ तो हरियाणवी टच की पंजाबी बोली जावे, तो फेर बाने मान्यता कियां मिलगी? हैं? बोलो, बोलो अबे। अरे नेताजी, गुजरात आळा और पंजाब आळा कोई अलग-अलग भाषा कोनी बोले, आंकी बोलने की शैली अलग-अलग है। जण लागे लोगां ने के अलग भाषा है, भाषा अलग कोनी, भाषा एक ही है। ठीक बीं राजस्थान आळा भी एरिया के हिसाब से अलग-अलग बोलने की शैलियां हैं आंकी, भाषा एक ही है राजस्थानी। अब तो दूर हो गयो नी नेताजी संशय, तो बताओ म्हाने जवाब दो, क्यों कोनी मिल री म्हाने मान्यता? भाई रॉकेट सिंह, के जवाब देऊं यार, तेरी बातां सगळी सही है, पर करां के, आगे फचड़ बहुत फंस री है। हाँ तो बताओ नी के फाचड़ फंसे है? आपां ने कोई दान कोनी चाहिजे, आपां ने कोई भीख कोनी चाहिजे, आपां ने आपणो हक चाहिजे। कोई भी फाचड़ फंस री है तो बताओ, आपां मिल बैठ के दूर करस्यां बीं फाचड़ ने, पछे जास्यां मान्यता मांगण ने। फाचड़ बताओ थे। अरे रॉकेट सिंह, हर भाषा की एक लिपि होवे, जियां हिंदी भाषा की देवनागरी है, बियां आपणी भाषा की लिपि कोनी। आगे मुद्दो उठावां नी, जब बठे 1 मिनट के मांयने ठा पड़ जाए कि इसी लिपि जिसी सैकड़ों कमियां है, जण मिलण कोनी लाग री मान्यता। हैं? अरे हैं नहीं, हाँ यार, या हर काम तेली जियां भावना में बयां कोनी होवे। थाने ध्यान तो है कोनी पूरी बात को, खाली बस होए हाय, होए हाय, नेताजी मुर्दाबाद, फलाण जी जिंदाबाद। अरे नेताजी, भावना गई भाड़ में, थे लिपि की बात कर रहे हो तो म्हारी बात सुणो। कोई भी पुराणो बणियो है नी, बींकी बही खोल के देख्या, बींमें जिकी लिपि लिखोड़ी है नी, बा आपणी लिपि है। बीने मुड़िया कह्या करे, बीने महाजनी कह्या करे, बा है आपणी लिपि। और बीं लिपि की तारीफ है नी, टोडरमल जी खुद कर गयोड़ा है। टोडरमल जी किसा? थारले चौक आळा नी, बे अकबर के दरबार में जिका वित्त मंत्री है बे। अब बताओ, बा टोडरमल जी ने ध्यान आपणी लिपि किसी है और आजकल की सरकारां ने ध्यान ही कोनी। वाह भाई वाह नेताजी। और अब थे इयां ना कह दिया ना कि यार रोकटा, तेरी सारी बात सही है, पर हर भाषा की यार व्याकरण होवे, आपणी भाषा की व्याकरण कोनी। तो थारी जाणकारी वास्ते बता दूं कि इटली को एक विद्वान आयो एल्पिक, जिको आपणे भाषा की नी व्याकरण बणा के गयो। अब थे ही बताओ, इटली के विद्वान ने आपणे भाषा की व्याकरण आगी और आजकल की सरकार आपां ने पूछती फिरे, आपके भाषा की व्याकरण कौन सी है? यार कमाल होगी नेताजी। और अब थे इयां भी ना कह दिया कि यार रोकटा, तेरी तो लारली सारी बात सही है, पर आपणी भाषा को नी वो शब्दकोश कोनी, शब्दकोश की जरूरत पड़्या करे मान्यता लेवा जे, तो थाने बता दूं थारी जाणकारी वास्ते कि सीताराम जी लालस है नी, आपणी भाषा को शब्दकोश बणार गए, और वो शब्दकोश थे खड़े हो जाओ नी तो थाऊं ऊपर कर निकळ जाए, इतो बड़ो है। समझ में आई बात? अब बताओ के फाचड़ बाकी रहगी नेताजी? कोई त्रुटि कोनी, कोई गलती कोनी, इतना आंदोलन कर दिया, इतना धरना दे दिया, इतना ज्ञापन दे दिया, पीढ़ियां की पीढ़ियां खपण लाग री, लेकिन मान्यता नहीं मिल री है और कोई कारण भी कोनी जिका के मायने। और थारी जाणकारी वास्ते बता दूं, जालोर को एक राजा होयो, बींगा दरबार में एक जैन विद्वान होयो उद्योतन सूरी। उद्योतन सूरी जी एक किताब लिखी 778 ईस्वी में कुवलयमाला, बींगे मायने बे 18 भाषाओं को जिक्र कर्यो, 18 में एक भाषा मरु भाषा हुई, बा ईज आपणी राजस्थानी भाषा है। और के के बताऊं नेताजी, ल्यो और सुणो, 1598 के आसपास अबुल फजल नाम को आदमी एक किताब लिखी आईना अकबरी, बींगे मायने बण कई भाषाओं को जिक्र कर्यो और बा कई भाषा में आपणी राजस्थानी भाषा को भी जिक्र होयोड़ो है। अब बताओ, इतनी पुराणी पुराणी किताबां में जिक्र होयोड़ो है, जब कीं तो है आपणी भाषा में जणी जिक्र होयोड़ो है यारो, और सरकार कह री है मान्यता नहीं मिल सकती, कमाल है। अभी भी कोई संशय है के थाने? तो थाने जानकारी वास्ते थाने बता दूं कि 1912 में जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन एक किताब लिखी, लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया, बींके मायने बण भारत की सारी भाषाओं को जिक्र कर्यो। और मजे की बात आ है कि भारत की सारी भाषा ने बण 100 सूं 125 पन्ना के बीच में सलटा दी। एक आपणी राजस्थानी जिकी के ऊपर वो 322 पन्ना भर के गयो। कीं तो बात ही आपणी भाषा में जणी बो इतो बड़ो आदमी 322 पन्ना भर के गयो एकली भाषा के ऊपर। आ तो सुरगां ने शरमावे, ई पर देव रमण ने आवे, ई रो जस नर नारी गावे। ए किताबां वाली बात थाने ई वास्ते बताई है कि काल ने थे मुद्दो लेके आगे जाओ नी तो थाने कोई ये नी कह दे कि थां कने शब्दकोश भी है, थां कने व्याकरण भी है, थां कने सब कुछ है, कोई त्रुटि कोनी। पर भाषा ने मान्यता देण वास्ते भाषा पुराणी होणी जरूरी है, भाषा को इतिहास होणो जरूरी है। तो बाने बता दिया, 778 ईस्वी में किताब लिखी नी, बी किताब के मायने म्हारी भाषा को जिक्र है, यूं ज्यादा और के पुराणो चाहिए है। और एक बात और बता दूं, 1903 के मायने अंग्रेजां ने इलाहाबाद गजट जारी कर्यो, वो गजट आ बात कहे कि पूरा भारत में अगर किणी व्यापार करनो है तो बीने राजस्थानी आणी जरूरी है। और के चाहिए नेताजी, अब क्यों म्हाने गोता खड़ाओ यार, तावड़ा में बैठ बैठ धरना दे दे र म्हारी आत्मा रो री है, समझो बात ने। गजब की डिटोल निकाल के लायो भाई रॉकेट सिंह, गजब की। अरे डिटोल कोनी नेताजी, डिटेल होवे। आ डिटोल ही है, कईयां का चरमराट लागेगो। धन्यवाद। पर नेताजी, इसी जानकारियां आपणे राजस्थान के हर बच्चे बच्चे ने होनी चाहिए, जद मजे री बात है। और इर वास्ते भाषा ने मान्यता जरूरी है, ताकि हर बच्चे तक वे चीजां पहुंच सके। नहीं जणा आपणी संस्कृति, आपणी धरोहरां, आपणो इतिहास और आपणी भाषा की खूबियां सब विलुप्त हो जाला। बचा लो नेताजी ई चीज ने। समझो बात ने नेताजी, थासूं पूरे राजस्थान ने उम्मीद है, कामड़ो बणाओ यारो। भाई रॉकेट सिंह, तेरी बातां सूं मैं प्रभावित भी खूब होयो। थारी बातां सुण के मने गर्व भी खूब महसूस होयो है, पर अंदर ही अंदर शर्म भी फील हो री है कि जबकि सच्चाई या है और मान्यता कोनी मिलण लाग री है। जे रॉकेट सिंह मेरा हाथ की बात होवे ना तो मैं अब जेब उखाड़ के मोरियां मार दूं और मान्यता दे दूं। तो के करनो है, म्हाने बताओ नी, मैं करने तैयार हां। भाई रॉकेट सिंह, अब मैं तने इतो ही कहणो चाहूं कि थारे नहीं, आपणे ई आंदोलन में आपणी भाषा ने मान्यता दिराण खातर मैं हर बी नागरिक के कदम कदम पर सागे हूं, जिको आपणी भाषा की बात कर रह्यो है, भाषा ने मान्यता दिराण खातर बात कर रह्यो है। और आज थारसूं वादो है म्हारो कि एक नेता होणे के नाते मैं भाषा ने मान्यता दिराण खातर पूरो जोर लगा देसूं एडी चोटी। क्योंकि तू कह रह्यो जिकी बात एक एक सत्य है रॉकेट सिंह, कि आपणी भाषा में इतनी त्रुटि कोनी, और त्रुटि कोनी तो आपणी भाषा ने मान्यता क्यों नहीं दी जा रही है? क्यों त्रुटियां के नाम पर आपां ला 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 फिराया जा रही है, हैं? क्यों नहीं मिल रही है मान्यता? आपणी भाषा ने जल्द तो जल्द मान्यता मिलनी चाहिए। और तू चिंता मत कर रॉकेट सिंह, आपां मान्यता जल्द हूं जल्द ही लेसूं। जय राजस्थान, जय राजस्थान। जय राजस्थान, जय राजस्थानी। आ तो सुरगां ने शरमावे, ई पर देव रमण ने आवे, ई रो जस नर नारी गावे। धरती धोरां री, धरती धोरां री, आ धरती धोरां री।